नमस्कार प्रणाम, कैसन बानी आप सब। अभी आप भोजपुरी रफ्तार न्यूज चैनल के देखतानी। यदि इस चैनल के आप सब्सक्राइब नहीं कैले तो हमारी चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। आप सबके बता दी कि भोजपुरी के रॉक स्टार कहे जाए वालन, ई हम नहीं कहत, ई दर्शक के बोल बा कि भोजपुरी के अगर केहू रॉक स्टार बा तो रितेश पांडे हवन। जी हाँ दोस्तों, आप सबके बता दी कि रॉक स्टार रितेश पांडे जी के एक एल्बम आ रहल बा। एल्बम के नाम है दरदिया दिल के, जेकर गीतकार बानी सोनू सुधाकर जी और संगीतकार बानी अभिराम पांडे जी। ई एल्बम जोन बा बहुत ही बेहतरीन एल्बम बा और वेब कंपनी के ऑफिशियल चैनल से 30 तारीख के यानी 30 जून के वेब कंपनी के ऑफिशियल चैनल से रिलीज हो रहल बा। तो हम चाहब कि आप सब जितना भी दर्शक बंधु बानी, जितना भी रितेश पांडे के चाहे वाला बानी, आप सबसे एक रिक्वेस्ट बा कि आप सब 30 तारीख के रितेश पांडे जी के ई एल्बम के देखी, सुनी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। काहे से कि दर्शक जौन होलन भगवान के रूप होलन और भगवान के अगर आशीर्वाद केहू भी कलाकार के मिल जाए तो वो कलाकार अपने जीवन में आगे बढ़ सकेला। तो आप सबसे रिक्वेस्ट बा कि 30 तारीख के रितेश पांडे जी के एक एल्बम आ रहा बा, जौना एल्बम के नाम है दरदिया दिल के। आप सबके पता हुई कि भोजपुरी के पहिलका ऐसा कलाकार रितेश पांडे जी हवन जौन सिर्फ और सिर्फ अगर स्टार बनल बारेन तो सैड सॉन्ग गाकर स्टार बनल बारेन। जब ही रितेश पांडे जी इंडस्ट्रीज में कदम रखलन तो उस समय में भोजपुरी के पवन सिंह जी के सैड सॉन्ग चलत रहे, लेकिन ओकरा बाद अगर सैड सॉन्ग के माहौल केहू बनैलक, सैड सॉन्ग अगर केहू दर्शकन के बीच में लेलस तो वो रितेश पांडे जी हैं। रितेश पांडे जी के बहुत सारा गाना सैड सॉन्ग हिट भइल बा और उ तमाम हिट भइला के बाद रितेश पांडे जी एक बार फिर से अपना दर्शक खातिर यानी अपना भगवान स्वरूप पब्लिक खातिर एक से बढ़कर एक गाना ला रहल बड़े। अभी दरदिया दिल के एल्बम 30 जून के वेब कंपनी के ऑफिशियल चैनल से रिलीज होता। तो आप सबके अपना प्यार और सपोर्ट ऐसे देव के बा कि जब ये गाना रिलीज होके तो एक भौकाल बन जाए, एगो टांडल लौके और ई गाना के इतना बड़का रिकॉर्ड बना दी आप सब कि आप सब ई गाना के बहुत बड़का रिकॉर्ड बना सकीले। ये तब हो सकेला जब आप सबके प्यार और सपोर्ट रही। तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही भोजपुरी रफ्तार न्यूज चैनल से जुड़ल रही ताकि एक से बढ़कर एक खबर हम आप तक पहुंचावे के कोशिश करी। धन्यवाद।